राम राम भाई सारे भाइयां ने। Our new भाई सुबह के 6:50 होए हैं भाई, माड़ा आ लिया हूँ हिसार। इब बस में तो उतरया था, न्यू मान लो भाई तगाजा हो रहा, आज बखत तै एंट्री हो ली होगी, बाकी इन तै पूछांगे। अर के कह्या करै, माया इतना तो बैच बाहर आण लाग रहा इब। अपने आंदे न्यू मान लो ये तो बाहर आ लिए बालक, पहले बैच आले लिकड़ लाग रहे भाई। ये भाई आए पहले बैच आले भाई, तोशाम आल्यां की आज। ठीक भाई, अरे भाई, तो भाई एक भाई ने जानकारी दी है, 16 बालक पकड़े हैं, छह एक्सीडेंट में, 10 गुड में गिरा। पहले बैच में बता रहे हैं भाई बालक, जो कि न्यू मान लो 6:30 बजे बजा दिए होंगे ये बालक, इब न्यू कह है छह एक्सीडेंट में, 10 गुड में भाई। ठीक है, तो यो है भाई आज का भिवानी डिस्ट्रिक्ट की भर्ती, भिवानी में तोशाम तहसील की भर्ती है भाई, आज दूसरे की बेरा नहीं। ये लाग रे भाई अपने तोशाम आले भाई, भाई नुन्ने बैल सरवाल तोशाम ये इकट्ठे पाओगे किरा। तो यो नजारा है भाई, ये बालक आण लाग रे थारे तै, को भाई बतलाया था तमने बेरा बाहर आए पाछा बालकां का माहौल किसा हो जाए। बालक पकड़े हैं भाई। पहले रुक जाओ, एक बैक, रुक जाओ भाई, रुक जाओ। 5:10 का टाइम दिया भाई। 5:10 का टाइम दिया भाई, रुक जाओ, रुक जाओ, एक बार शुरू तै बताओ भाई, न्यू बता, एंट्री कोड में हुई भी भाई? एंट्री 6:30 बजे। 6:30 बजे तो हुई थी एंट्री। एंट्री के 2 बजे होने लगे थे। 2 बजे होने लगी थी, 6:30 ताईं हुई है। 2:30 बज गया था। 2:30 बज गया। हाँ, मतलब, और तम कै बजे बजा दिए? पहला बैच कै बजे बजा आज? 6:30 बजे। 6:30 बजे भाई। तो इस बैच में कितना के टाइम दिया भाई? टाइम कुछ मेरे को नहीं, 16 बालक कुछ भी बालक 5:10 का कह रहा था। 5:10 का कुछ ना, बालक 15। अच्छा। कुछ भी टाइम नहीं दिया भाई। एक्सीडेंट में। अच्छा, हाँ, चलो, कोई आठ का है। 10 गुड में। चलो भाई, बहुत बढ़िया भाई, ये तोशाम आले है। वो भी अच्छी बात है। अरे बढ़िया भाई, खेंच के खूब बात करो भाई। तो भाई, न्यू कहा वो लंगोटी जांदे खुट्टी पर टांगांगे भाई। तो भाई बढ़िया, वो भाई बता रहा 5:10 का टाइम दिया था, पाछा कोई चक्कर नहीं भाई। बाकी देखियो भाई, जींद आला भाई, कौन सा गाम भाई? बड़ौदा भाई। इसका भाई क्लियर हो रहा मामला है। कद की थी तेरी भर्ती? 7 तारीख की है। 7 की? हाँ। अच्छा, फिर पक्का काम हो रहा है? पक्का काम, तीन बना रखे पॉइंट है। अच्छा, तीन पॉइंट बना रखे हैं। बाकी फिजिकल की बता भाई, जो करके। फिजिकल है भाई, 5 तै ऊपर टाइम देवे हैं। 5 तै ऊपर टाइम देवे हैं। हाँ, जमा सही जमा टाइम चला गया। तेरा ग्राउंड टाइम कितना था भाई? भाई मेरा 47-48 था भाई। अरे भाई साहब, बढ़िया। 10वां 11वां बालक बढ़िया भाई। हाँ। ना को 100 में फिजिकल हुई। हाँ। 100वां चक्कर में। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, 42-42, 88 मीटर है भाई हमारा गाम के। हाँ। अन्य और है। 42-42 के थे। हाँ। और जो पछली गेड़ा 100, 100 ग्राउंड, जो ग्राउंड की बता दे भाई, किस तरह था भाई? बड़ा तो हवा अगले मोड़ा पर है। हाँ। हाँ। उन फौजियां का रवैया किसा है, क्या है? रवैया कट्टा कट मारा, फिजिकल होया, बस मेडिकल मोड़ा खूब छेते। अच्छा, अच्छा। हाँ। उघाड़े पाएं ठीक रह के जूत्यां में? भाई, उघाड़े पाएं आला ट्रैक सही है। ना कोई रोड़ी ना और साफ है। अच्छा। कांच वर्गा। ठीक है भाई। ये भाई, डॉक्यूमेंट के बारे में? ये डीएमसी हो गया अपना, यो डोमिसाइल है, आधार कार्ड है, और जो अपना तहसील मतलब वहाँ पे पहचान पत्र, ये जमा है। हर कॉपी जरूरी चाहिए भाई, नहीं सही है ये तो। पैन कार्ड का भी मामला सुण्या है। हाँ सर भाई, आधार पैन कार्ड मांगे। बैंक कॉपी चाहिए है। हाँ। दो दो कॉपी उनकी। चलो। भाई, हाँ। ठीक है भाई, जींद आले भाई, बहुत बढ़िया जानकारी दी भाई ने। भाई, बहुत बढ़िया अपने जींद आले भाई थे कि यो भाई। ठीक है भाई, यार ये दो भाई अपने जींद आले। तो ये भाई बैठे हैं भाई, कुछ तंग से पा रहे हैं भाई। तो आप भाई इतना कह रहे हैं, क्योंकि देखो बाहर आए पाछा बालकां थोड़ा उस ढाल का हो जाता, यो भाई का हो जाता, इसका जींद आले भाई का, तो इसने कितनी सुथरी तरियां बात बताई कि भाई टाइम बहुत बढ़िया दे रहे हैं भाई यार, मेडिकल के हो जाए भाई यार, जो ग्राउंड के बारे में बताई, जो डॉक्यूमेंट के बारे में बताई, ठीक है भाई। कोई भाई टेंशन ना मानियो, और सांझ ने आड़े हैं भाई, सांझ ताईं आपां, ठीक है। आज दिन में जितनी वीडियो पड़े सारी देखियो भाई, पूरी पूरी। और के कह्या करै सांझ ने भाई, जब फिजिकल क्लियर होगा ना, जो बाहर ना आओगे बालक, उन तई बात करेंगे, वह बताऊंगे भाई असली बात है। के कह्या करै, के रासा कितना टाइम दे रहे, असली बात वह बताऊंगे जो भाई सांझ ने आओगे, ठीक है। आपां न्यू नहीं कहंदे ये झूठ बोल रहा है, पर बहुत फैक्टर हो जाया करै भाई इन सौद्यां के। तो भाई जो भाई क्लियर करके आओगे उन तै भी दिखाओगे, ठीक है ना भाई। जो सांझ ने आओगे उन तै बातचीत करें। फिलहाल यो है भाई पहला बैच आ लिया था, ये न्यू मान लो 6:30 बजा दिए थे भाई, 3 बजे न्यू कह एंट्री होने लग गई थी। बाकी और जानकारी मिल जाएगी, गद्दा गद घेर देना है। सारे भाइयां ने राम राम, बने रहो भाई। फिलहाल तो इतना, इस तै न्यारी कोई जानकारी नहीं भाई।